जकाड़ो, तेह मोला कतका मया करथस या? मेहा तोर से भारी प्यार करथंव रे, मोर डेमचुल डार्लिंग। लेवा जी, चाय। कइसे वो समधिन, चाय बस पियाबे कि दारू वारू के इंतजाम हे? भाग रे रोगहा, सोझ बाय चाय ला पी, बड़ा दारू मांगत हस, तोर दाई छट्ठी हरे का रे? तोला कइसना टाइप के लड़की चाहिए रे? अबे मोला अइसे लड़की चाही, अइसे लड़की चाही, जेन सुबह उठ के मोला कहय, डौका, चाय लेबे धन चुम्मा। अउ बेटी, तोला काय काय रांधे आथे वो? मोला ना कुकरा, मछरी, बोकरा, बधिया, ये सब ला रांधे ल नी आय। अरे जय जोहार संगवारी मन, मोर वीडियो ल तुमन देखथव लेकिन सब्सक्राइब नहीं मारव यार। चला अभी के अभी सब्सक्राइब मारा, अउ जे नहीं मारे हे ना सब्सक्राइब, तेन ह लाल कलर के बटन ला दबावा अउ घंटी ल घलो दबावा, तब तो मजा आही ना संगवारी हो वीडियो बनाए में। माँ कसम वो जकाड़ो, तोर चेहरा ल देखथंव ना मैं हा, त बइहा पगला जइसे पगला जथंव वो बही। तोर जइसे खूबसूरत लड़की ना मैं हा आज तक दुनिया में देखे हंव वो। तोर शकल हा ना वो जकाड़ो, अतका खूबसूरत हे, तोला देख के नहीं, मोर दिल हा धुकुर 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 करथे गौकी। भाग रे रोगहा, लबारी मारे बर तो तोला कहि दे, दिखा तो, कहाँ मेर तोर दिल हा धुकुर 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 करत हे। चल वो जकाड़ो, तेह मोला लबरहा समझे हस का? तोर मरे हुए बबा के कसम वो। वाह रे मोर डेमचुल, तेह मोर मरे हुए बबा के कसम खा देस। जकाड़ो, ए जकाड़ो, जकाड़ो, तेह मोला कतका मया करथस या? मेहा तोर से भारी प्यार करथंव रे, मोर डेमचुल डार्लिंग। अरे दादा रे। अच्छा, अउ तेहा मोर से कतका प्यार करथस रे डेमचुल? मैं हा वो जकाड़ो, तोर से अतका प्यार करथंव, अतका प्यार करथंव कि मैं बताच नहीं सकंव बैरी। मैं हा ना तोर बर कुछ भी करे बर तैयार हंव, हो सकही त पूरा दुनिया से लड़ जहूं। अइसे का मोर राजा? कइसे? कोनो शक हे त आजमा के देख ले। अइसे? त ले तो मर के दिखा। तहूं वो जकाड़ो, मैं हा मर जहूं, तहां तेहा कइसे करबे? मैं हा दूसरा पटा लूहूं। ओखर ले पहिली तो मैं हा तोला मार दूहूं रे खेबड़ी। आई, कइसे गुस्सा गेस मोर डेमचुल? मैं हा तो मजाक करत रहेंव मोर राजा। सुन ना मोर प्यारे डेमचुल, मोर मोबाइल के रिचार्ज हे ना रे, खतम हो गे हे। त पइसा दे देतेस, भरवाए रहितेंव, काहे तोर से बात नहीं होय ना। अइसने हे मांग मांग के तो तेह मोला कंगाल कर डरेस वो। दे दे ना मोर प्यारे डेमचुल। मुसलेड़ी कसम, तोर इही अदा में ना फिदा हंव मोर जानू। के पइसा चाहिए बोल मोर जकाड़ो रानी। 1000 दे देतेस मोर राजा। अरे दादा रे मोर राजा, तोर इही अदा में तो मैं फिदा हंव वो मोर जकाड़ो। आई जकाड़ो सुन तो वो। अरे बोल ना मोर राजा। माँ कसम वो जकाड़ो, ते मोर से शादी नहीं करबे ना, त मैं सुक्खा तरिया म कूद के मर जाहूं। आई, ते मोर से अतेक मया करथस डेमचुल? आई सुनत हो जी डेमचुल के बाबू, मैं अब्बड़ दिन के एक ठन बात ला सोचत हंव। अरे का सोचत हस वो डोकरी, महू ला बता। मैं हा सोचत रहेंव डोकरा कि हमर बेटा डेमचुल के ना शादी के उमर हो गे हे, त हमर बर लाखों में एक हीरोइन जइसे खूबसूरत, कटरीना कैफ जइसे बहू खोज देतेव जी। हाँ वो डोकरी, सही कहत हस तेहा, हमर बेटा तो जवान हो गे हे, ओहा नान नान मेछा घलो जाग गे हे ओखर। लेकिन डोकरी, तेहा तो आजकल के लइका मन के पसंद ला जानतेच हस वो। उमन हा कहाँ हमर डोकरी डोकरा के पसंद के लड़की ला शादी करही? आई डेमचुल के बाबू, ओहा हमर लइका हे जी, ओहा दूसरा लइका मन जइसे नहीं हे। ले त वो डोकरी, एदे तुलसी पूजा घलो हो गे, अब लड़की लड़का देखे के चालू करही हमर सगा मन हा। अउ एक काम कर डोकरी, तोर भाई ला बला ले, उही हा बने जानथे साले हा ये सब के बारे में। आई, मैं जानतेच रहेंव तुमन अइसने हे कहिहा कहिके, त मैं पहिली बला डरेंव ओला फोन करके। अरे पाँव परत हों दीदी, सब बने बने वो? खुशी रही मोर भाई, खुशी रही रे, सब बने बने। कइसे बे सारा, तोर बहिनी बस के पाँव परबे बे, मैं कहीं नहीं लगंव का तोर? आई कहीं आय भाटो, तेहा दारू वारू नहीं पियस त तोर पाँव नी परंव जा। वाह रे तोर ऐसी तैसी। हत रे सारे बेवड़ा, तोला दारू के सिवाय अउ कुछु नहीं दिखय का रे? अरे दिखथे ना भाटो, चखना, मुर्गा, मटन, बोकरा। अउ तो वो बधिया मिल जातिस ना, अउ मजा आ जातिस साले ला। खाना पीना तो लगेच रहिथे गा, पीना है तो जीना है, ये तो जानतेच हस ना भाटो। ले बे सारा, सांझ कर लाहूं तोर बर मउहाटी। पाँव परत हों भाटो, अउ तेलई ल चाटो। त सुन बे सारा, मैं अउ तोर दीदी मिलके एक ठन फैसला करे हन कि ए साल तोर भांचा डेमचुल के शादी करबो। त बता सारा, हेवय का तोर पहचान में एक आध झन खूबसूरत टूरी? अई कहीं आय भाटो, लड़की के कमी थोड़ी हे हमर छत्तीसगढ़ में। मैं ह मोर एक्के झन भांचा बर अइसे लड़की खोजहूँ, जेन कटरीना कैफ, आलिया भट्ट, उंखरो ले ज्यादा खूबसूरत रही। डेमचुल, ए बेटा डेमचुल, अरे आ तो रे, देख तो कोन आय हे। अरे ममा, तें कब आहेस गा? अउ का लाहेस मोर बर? अरे पाँव परत हँव भांचा। अरे खुशी रह, खुशी रह, जल्दी जल्दी मोर शादी करवा। त चुप तो टूरा। त बता भांचा, शादी वादी करे के विचार हे गा? काबर मजाक करथस ममा, मोर कहाँ होय हे अभी शादी के उमर? अई, लजा गे मोर लइका हा। त बता भांचा, तोला कइसे लड़की पसंद हे? बता तोरो मनपसंद पसंद ला। त ममा, मोला लड़की चाहिए एकदम फटाका, फुलझड़ी, ओ हीरोइन जइसे, कटरीना कैफ। हव भांचा, बिल्कुल, तोर बर ना हीरोइन जइसे टूरी खोजबो। कइसे बे पंचू, ए साल बिहाव उहाव करबे कि नइ करस रे? हे, बरात जाबो रे, बरात जाबो, पंचू भैया के बरात जाबो। मैं ह तो बिहाव नइ करत हँव भाई भिंदोल। काबर बिहाव नइ करत हस बे साले, हमन काखर बरात जाबो ए साल? तुमन ह काखर बरात जाव बे, मोला काय करे बर हे? हत रे साले पंचू, मैं ह तोर बरात जाहूँ कहिके नवा कपड़ा ले हँव तेन ह। वाह रे तोर अइसी तइसी, नवा कपड़ा ले हस त तिही खुद बिहाव कर ले ना बे। बड़ा नवा कपड़ा ले हस त मैं बिहाव कर लूँ का? अबे चला रे, चला रे। कइसे, का होगे रे डेमचुल, कहाँ जाना हे? अबे मैं ह शादी करइया हँव, मोर बर टूरी देखे जाना हे, जल्दी चला। हे, बरात जाबो रे, बरात जाबो, डेमचुल भैया के बरात जाबो। मैं तो जानत रहेंव ए साल तोर बरात जाना हे कहिके, एकरे सेती मैं ह पहिली से नवा कपड़ा ले डरे हँव। ले चला चला जल्दी बे, नइ तो बाबू ह मोरे बिना चल दिही। ड्रुम, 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 ड्रुम। अरे सुन ना भाई डेमचुल, तोला कइसना टाइप के लड़की चाहिए रे? अबे मोला अइसे लड़की चाही, अइसे लड़की चाही, जेन सुबह उठ के मोला कहय, डउका चाय लेबे धन चुम्मा। वाह भाई डेमचुल, तोरो गजब पसंद हे यार। अबे शादी करना हे त अइसने टूरी करना हे, जो दिन रात मोर सेवा करे। त चुप तो टूरा। कइसे बे सारा, चुपेचाप बइठे हस, कुछु बताबे, कोन गाँव लेगत हस? अरे भांटो, आघू के चौक ले जेवनी ले लेबे ना गा, थोड़ा दूर में हेवय हमर सगा मन के घर। ब्रूम, टिटिट। मामा, ए मामा, कइसे गा? अउ डेमचुल के एकाध झन सारी वारी हे कि नइ हे? अरे हे ना बेटा, हे ना रे। कइसे? तोरो बर मांगना हे का? हव। अरे कोन हव जी घर में सगा मन? अरे कोनो हवव का गा घर मा? अई कोन हरे दई? मार कुकुर माकर जइसे हाव हाव चिल्लावत हे। हाँ, काय रे भीख मंगा? आज के दिन हमन भीख उख नइ देवन, चल भागा इहाँ ले। अरे अरे, हमन भीख मंगा नो हरन वो। त कोन हरव दई? अरे हमन बिहाव बर टूरी देखे बर आए हन वो। अई हाय दई, तुंहर सकल एक तनिक भीख मंगा असन दिखत रहिस त भोरहा होगे गा। वाह गा ममा, आज तो साले बेइज्जती करा देस। चुप रे बेवकूफ, नानचन नइ हस अउ चटर चटर करत हस। अई सुनत हव जी, सगा हे हमर टूरी ल देखे बर। अरे आओ जी, आओ जी सगा मन, बइठव बइठव। अउ सुनावा सगा, तुंहर धान मन मंडी कति चल दिस गा? कहाँ गा सगा, ए दे चुनाव के परिणाम ह आही 3 तारीख के, तहाँ लेगबो। अच्छा बढ़िया बढ़िया, यहू कति उसने हस ताय गा। त सगा, तुमन ह काखर सरकार बनात हव गा? काला बताबे सगा, जेन जीतही उही ल वोट दे हन हमन ह। एकदम सही बोले सगा तें ह। वहाँ हमर गांव म वो कटोरा छाप वाला मन ह लुगरा दारू बंटवात रहिस हे। अइसे का सगा? हमर गांव म तो वहाँ पइसा बांटत रहिस हे, घरो घर 1000-1000 रुपया दे हे गा। बाबू, टूरी उरी ल बलाय कहिबे कि अइसनेच गोठियात रहिहा? अरे रहा ना रे बेटा, रहा ना रे, थोड़ा सबर रखबे कि नहीं? अच्छा, त कोन गुड्डू हे सगा? ओ दे, ओ कोंटा ले दूसरा नंबर म बइठे हे ना, पीला चुंदी, उही हरे मोर एकलौता बेटा। अच्छा, ये दूसरा नंबर के हरे? त बेटा, तें कतका पढ़े हस रे? मोला के हे, मैं ह ना बीएससी करे हंव, बीएससी, बीएससी फर्स्ट ईयर। वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ का काम करथस? मैं ह कहीं नहीं करंव। का के हे, कहीं नहीं करस? अरे सगा, वो ह यूट्यूब में वीडियो बनाथे गा, यूट्यूब में वीडियो बनाथे। वो का हे ना, अभी नवा नवा हरे, त बताए म लजावत हे। अच्छा, त एमा लजाए के का बात हे रे भाई? अउ बेटा, कतका कमा लेथस रे? मैं ह 50 डॉलर महीना। आई, ये का डॉलर सालर कहिथे गा सगा? कोन जान गा सगा, हमू मन ला अइसनेच कहिथे, 50 डॉलर, 50 डॉलर, हमू ला नहीं बतावय। ले, का होइस, कम से कम कमाथे तो कतको कमाए। ले गा सगा, नोनी ला बुला। आई नोनी के दाई, नोनी ल भेजबे वो, चाय पानी ल धर के। लेवा जी सगा मन, चाय लेवा। अरे दादा रे, देख तो डेमचुल भाई। चुप बे, डिस्टर्ब मत कर साले, देखन तो दे ढंग से मोर डौकी कइसने हे तेला। लेवा जी चाय। कइसे वो समधिन, चाय बस पियाबे कि दारू वारू के इंतजाम हे? भाग रे रोगहा, सोझ बाय चाय ला पी, बड़ा दारू मांगत हस, तोर दाई छट्ठी हरे का रे? कइसे वो समधिन, नाराज हो गेस का? अरे, एमन कोन हरे? बाबू, बाबू, एमन कोन हरे गा? अरे बेटा, एमन तोर दीदी के हाथ मांगे बर आए हे। अरे, त हाथ बस ला काय करही गा? उसने नहीं रे बेटा, एमन तोर दीदी के शादी के बात करे बर आए हे। वाह, असने नहीं बतातेस गा। कोन हरे? कोन टुरा मोर जीजा बनही, बता तो। ओ दे दूसरा नंबर में बइठे हे ना, तेने बनही तोर जीजा। एगा सगा, हमू मन ह नोनी से कुछ पूछना चाहत हन, पूछ लन का जी? अरे पूछ ना सगा, पूछ ना गा, बिना पूछे कइसे बनही? तोर का नाम हे नोनी? मोर नाम के हे? मोर नाम मोंगरा। तभे काय ममहाथे कहत रहे हों डेमचुल भाई। अउ कहाँ तक पढ़े हस नोनी? मैं हा एमएससी फाइनल करे हंव। वाह बेटी वाह, अब्बड़ पढ़े हस वो तेहा तो। अउ बेटी, तोला काय काय रांधे आथे वो? मोला ना कुकरा, मछरी, बोकरा, बधिया, ये सब ला रांधे ल नी आय। त काय बनाए आथे नोनी तोला? मोला सिर्फ चाय बनाए बर आथे। आप मन तो समझ सकथव सगा, अतका पढ़े हे हमर बेटी हा, त ओला काम काज ल करातेन त कहाँ पढ़ सकतिस? हव गा सगा, मैं समझ सकत हूँ, घर के काम बुता ल करतिस, अतका कहाँ पढ़े सकतिस? देख लेवा गा सगा, अउ कहीं पूछना चाहत हव त पूछ लेवा, हमन कहीं नहीं छुपाना चाहत हन रे भाई। कइसे भांचा, लड़की पसंद आइस गा? अरे बोल ना रे, का सोचत हस? अब ई मन ला कइसे बताओं संगवारी हो, ओती मैं जकाड़ो करा वादा करके आगे हंव कि ओखरे से शादी करहूं कहिके, ओती यहू टूरी हे मोला पसंद आगे। अबे बोल ना रे भोकवा। मोला तो पसंद हे ममा। ये दे गा सगा, मोर भांचा तो तोर बेटी ह पसंद हे। अब तुमन बतावा रे भाई, मस्त सबो झन सलाह ले लेवा, ताल बतावा। कइसे वो नोनी, ये लड़का डेमचुल तोला पसंद आइस वो? मोला पसंद तो हे बाबू, लेकिन मैं कुछ पूछना चाहत हूँ। अरे पूछ ना बेटी, जो पूछना है पूछ, अउ अकेल्ला म पूछना है तेनो ल बता। अकेल्ला म जाए के जरूरत नहीं पड़े गा, मैं अइसने पूछ देत हूँ। कइसे जी, मोला शादी के बाद मोला नौकरी करना है, त नौकरी करवाहा कि नहीं करवाहा? अरे बिल्कुल, तेहा अउ पढ़हूं कहिबे त अउ पढ़ाहूं, अउ तेहा नौकरी करहूं कहिबे त नौकरियो करवाहूं।